अभी आप सुन रहे हैं माँ बीना रिकॉर्डिंग स्टूडियो मराना से। डीजे विकास बेतिया। धीरे धीरे भलियो बढ़ावा हो डीजे वाला ओई छोरी के पटावा। ई छोरी के नचावा हो डीजे वाला ऊ छोरी के नचावा। धीरे धीरे भलियो बढ़ावा हो डीजे वाला ओई छोरी के नचावा। धीरे धीरे भलियो बढ़ावा हो डीजे वाला ओई छोरी के पटावा। धीरे धीरे भलियो बढ़ावा हो डीजे वाला ओई छोरी के पटावा। अभी आप सुन रहे हैं माँ बीना रिकॉर्डिंग डीजे स्टूडियो मराना विकास से। बेतिया। लचकै छै एक तोरा पतली कमर हो, तीनो छै लहंगा झलकै छै भीतर हो। लचकै छै एक तोरा पतली कमर हो, तीनो छै लहंगा झलकै छै भीतर हो। पकड़ के भी लटाबो हो डीजे वाला, पकड़ के भी लटाबो। धीरे धीरे भलियो बढ़ाबो हो डीजे वाला ई छोरी के नचाबो। हो धीरे धीरे भलियो बढ़ाबो हो डीजे वाला ऊ छोरी के पटाबो। ई छोरी के नचाबो हो डीजे वाला ऊ छोरी के नचाबो। धीरे धीरे भलियो बढ़ाबो हो डीजे वाला ओई छोरी के नचाबो। धीरे धीरे भलियो बढ़ावा हो डीजे वाला ओई छोरी के पटावा। अभी आप सुन रहे हैं माँ बीना रिकॉर्डिंग डीजे स्टूडियो मराना विकास से। बेतिया। कहै छ तोरा हारैट सुकन हो, आशीष करै छ छोरी के तंग हो। हो कहै छ तोरा हारैट सुकन हो, आशीष छोरी के करै छै तंग हो। कहै छ अजैया सजाब हो डीजे वाला, मनस में पलस सटाब। धीरे धीरे भलियो बढ़ाब हो डीजे वाला ओई छोरी के पटाब। हो धीरे धीरे भलियो बढ़ाब हो डीजे वाला ऊ छोरी के पटाब। ई छोरी के नचाब हो डीजे वाला ऊ छोरी के नचाब। धीरे धीरे भलियो बढ़ाब हो डीजे वाला ओई छोरी के नचाब। धीरे धीरे भलियो बढ़ावा हो डीजे वाला ओई छोरी के पटावा। हो पटाला ना। अभी आप सुन रहे हैं माँ बीना रिकॉर्डिंग स्टूडियो मराना से।